प्रोग्राम ब्यूरो टाइम सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा ऐं असां मौजूदु आहियूं ठटे शहर जे बाज़ार में। हिन रमज़ान जे भलारे महीने में ठटे शहर जा माण्हू मुख़्तलिफ़ मसइलनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। हिन शहर में गुज़िरियल हिकु महीने खां वधीक अरसो गुज़री चुको आहे। लोड शेडिंग जो वॾो आधार आहे। इन खां अलावा बि मुख़्तलिफ़ क़िस्म जा मसइला आहिनि जिन खे माण्हू मुंहुं ॾियनि पिया। जी सॼा तव्हां ॿुधायो कहिड़े क़िस्म जा मसइला ठटे शहर जे माण्हू मुंहुं ॾियनि पिया? महिरबानी अदा सब खां पहिरीं जेको मेन जेको मसइलो आहे, जीअं वज़ीर अज़म साहब जिन जेको सो ऐलान कयो हो त लाइट जेको आहे सो लोड शेडिंग ऐं जेको 6 कलाक जेका ॾिनी वेंदी, 6 कलाक लोड शेडिंग थींदी, पर उन जे बावजूद जेको आहे सो गैर ऐलानिया लोड शेडिंग जेकी थिए पई, जंहिंजी वजह सां जेका आहिनि सो माण्हू रोज़ा रखण जे लाइ जेको आहे सो परेशान आहिनि ऐं जेको आहे सो रोज़े खोलण जे टाइम ते ऐं रखण जे टाइम ते ॿिन्हिनि टाइमनि ते जेको आहे सो लोड शेडिंग लाइट हूंदी कोन्हे ऐं जेका सो हुते शहरी जेका आहिनि सो तमामु ज़्यादा परेशानी में मुबतला आहिनि। ऐं उन खां अलावा जेको आहे सो जीअं ई रमज़ान जो भलारो महीनो ईंदे हीअ जेको आहे सो ग़रीब जेका आहिनि सो हिते तव्हां अगरि ॾिसंदा त हर चीज़ जो रेट जेको आहे सो चोट चढ़ियल आहे। ऐं ग़रीब माण्हू जेका आहिनि सो उहे कमाइनि 100-200 रुपया ऐं उन में जेको आहे सो तव्हां अगरि हिते जंहिं चीज़ जो रेट ॾिसंदा त रमज़ान खां पहिरीं उनजो रेट जेको सो हो घटि हो ऐं हींअर अगरि तव्हां जंहिं चीज़ जो रेट वञी ॾिसंदा त उहा चीज़ रेट जेको आहे सो चोट ते चढ़ियल आहे। ऐं ग़रीब माण्हू जेका आहिनि सो हींअर जेको आहे सो पिनण ते मजबूर थी विया आहिनि ऐं उहे जिते किथे जेका आहिनि सो हथ फैलाए वेठा आहिनि ऐं गवर्नमेंट जे तरफ़ां कंहिं क़िस्म जा को बि जेका सो इंतज़ाम कोन कया विया आहिनि। सिर्फ़ु और सिर्फ़ु ऐलान त कया विया आहिनि जेका आहिनि सो रमज़ान पैकेज या अहिड़े टाइप जा पैकेज, पर जेको आहे सो हिते हेसि ताईं जेको आहे सो स्पेशली ठटे में को अहिड़ो क़िस्म जो को पैकेज असांखे नज़र कोन पियो अचे। पीअण जे पाणी जी छा सूरत हाल आहे? सफ़ा ख़राबु आहे। हीअं पाणी जेको आहे सो टेल जा जेका इलाही अहिड़ा एरिया आहिनि जंहिंमें मुगल मॉल आहे, कुझु अहिड़ा हुन पासे मार्केट जा एरिया आहिनि जिते त पाणी जेसिताईं पहुचे ई कोन थो। अञा सुधी जेको आहे सो हुते सिर्फ़ु इहे ई चीज़ूं बि चयूं वञनि त पहाड़ी ते असीं जेको आहे सो कमु कयूं पिया, इंशाअल्लाह ताला 6-7 महीननि में पाणी अची वेंदो, पर इहो 6-7 महीना जा जेका आहिनि सो उनखे सालूं गुज़री विया, अञा सुधी पाणी ते कोन आहे। तव्हां ॿुधायो कहिड़े नमूने जा मसइला आहिनि रमज़ान जे भलारे महीने में? साईं, रमज़ान जे भलारे महीने में हिते मसइलनि जा अंबार लॻल आहिनि। हिकिड़ो मसइलो कोन्हे हिते, सभ खां वॾे में वॾो मसइलो वापडा जो आहे। हाणे हिते लाइट जो तसवुर ई कोन्हे। असां हिते अहिड़ी इंटरनेट जे दौर में वेठा आहियूं, पर लाइट हिते अचे थी। माण्हू सिर्फ़ु अॻु में टाइम ॾिसंदा हुआ, नुमाज़ जो टाइम ॾिसंदा हुआ, हाणे माण्हू इहो था ॾिसंदा हुआ लाइट आई वई केॾी महिल आई। हाणे त लोड शेडिंग जो को टाइम टेबल ई कोन्हे। हींअर 5 मिंट लाइट अचे थी, वरी गायब, 2 कलाक वरी गायब। हींअर कल्ह जो तव्हांखे रिसेंटली वाक़ियो ॿुधायां, हिते ठटे शहर में बर्फ़ कोन पई मिली, रोज़ा था वीचारा रोड़ंदा वतन बर्फ़ जे जेके नादुनि जे गॾा गाॾियुनि जे पोयां, ऐं बर्फ़ जो को माना सिस्टम ई कोन्हे। हिते महांगाई चोट चढ़ियल आहे। फ्रूट जेको तव्हांखे ॿुधायां 100 रुपया किलो लॻो पियो आहे, 400 रुपया सूफ़ लॻा पिया आहिनि। ऐं फ्रूट ग़रीब माण्हू 400 रुपया 300 रुपया दिहाड़ी वारो माण्हू उहो फ्रूट वठंदो, गोश्त मच्छी वठंदो या छा कंदो? हिते एतिरी महांगाई आहे ऐं गवर्नमेंट नाले का चीज़ ॾिसणी कोन थी अचे। न वापडा खे था कवर करे सघनि, न हिते रेट लिस्टूं चेक करण था अचनि। हींअर थोरो तव्हां दोस्तनि जो जीअं ई थोरो सिस्टम ठहियो आहे त जहिड़ो बाज़ार में हिकिड़ी हलचल मची वई आहे त बाबा महांगाई आहे, महांगाई जे करे। पर हाणे मसइलो इहो आहे जो हिते को धणी सां ई कोन्हे। हिते पीअण जे पाणी जो वॾे में वॾो मसइलो आहे। पाणी असांखे ईअं सम्झो त पाणी पैसनि ते बि न पियो मिले। हींअर केन वारा माण्हू अचनि था, हुनखां केन ते पाणी पैसनि ते माना पाणी वठूं था, पर उहो पाणी एॾो त माना इंसानी सिहत जे लाइ हानिकार आहे जो असांजा काफ़ी नौजवान हिते जेको सो ईअं ई मरी था वञनि। इंसान जी मौत ईअं पई थिए जीअं कोई कुतो मरी थो वञे, कोई धणी सां ई कोन्हे। इस्पतालुनि जी हालत अॻु में तव्हांखे ख़बर आहे, पर असां सिर्फ़ु एतिरो त डिमांड करियूं, ख़ुदा रमज़ान जे भलारे महीने में इहे 30 ॾींहं आहिनि, इफ़्तारी जो टाइम, सहरी जो टाइम, इन्हनि टाइमनि ते कुझु मुसलमानियत आणियो ऐं यज़ीदियत खे छॾे करे ठटे शहर में पाणी पीअण जो मुहैया कयो वञे। हिते पाणी न आहे, हिते माण्हू रोज़ो कीअं खोलींदा? आख़िर माण्हू रोज़ो कीअं बंदि कंदा? पैसनि ते पाणी वठी माण्हू वीचारा ग़रीब माण्हू 400 रुपया दिहाड़ी। आख़िर छो ते यूटिलिटी स्टोर कोन थो ठहे? छो ते यूटिलिटी स्टोर रखिया आहिनि? हर चीज़ उहे पघारूं मिलनि पियूं माण्हुनि खे, पर छो हिते का फैसिलिटी कोन्हे? हिते जा MNA MPA असांजा सियासी नुमाइंदा असांखे इलेक्शन जे टाइम ते जेका इलेक्शनी ॾेॾर जेके ज़ाहिर थींदा आहिनि उहे ज़ाहिर थियनि था, पर हिननि मसइलनि ते हिननि ॾींहंनि ते उहे माण्हू असांखे नज़र कोन था अचनि। आख़िर यूटिलिटी स्टोर जो हिकिड़ो हेॾो वॾो इदारो आहे, बैतुल माल जो हेॾो वॾो इदारो आहे, हेॾा सोशल वर्कर इदारा आहिनि, पर छो रमज़ान जे महीने में ग़रीब माण्हुनि खे हिते फितरो ज़कात वठण जे लाइ पर्चियूं मिलनि थियूं? सिर्फ़ु कराची में कोन्हे इहा ज़लालत, ठटे में बि तव्हांखे इहा शइ मिलंदी। हिते जे माण्हुनि खे बि भतो वरितो वञे थो, हिते जे माण्हुनि खां बि ज़ोरी ज़बरदस्ती खलूं वरितियूं वञनि थियूं। हिते बि हर उहा शइ आहे, पर न, हिते असांखे हमेशह दॿायो वेंदो आहे त बाबा तव्हां सिंध वारा सदाईं रड़ियूं कंदा आहियो। छा PMLN गवर्नमेंट ते कोन्हे? छा PMLN जा MNA MPA ते कोन्हनि? छा हिते अवैस मुज़फ़र जो तक कोन्हे?
हिते सॼी ठटो तव्हांखे पूरी सिंध जो मेन मर्कज़ मिलंदो। जॾहिं इलेक्शन जो टाइम थिए थो तव्हांखे जेका हलचल ठटे में मिलंदी अहिड़ी किथे बि कोन मिलंदी। पोइ छो आख़िर ठटे खे ईअं निंदड़को छॾियो थो वञे। असां हथ ॿधी गुज़ारिश था करियूं CM काइम अली शाह खे, जेके बि अॻुवान आहिनि, जेके बि पाण खे मोतबर शख़्सियतूं सॾाइनि था, उन्हनि खे चऊं था त ख़ुदारा हिन यतीम शहर हिन यतीम ज़िले ते का रहम जी नज़र करियो। ऐं सिर्फ़ु रमज़ान जा 3 ॾींहं आहिनि, इन्हनि 3 ॾींहंनि में असांजे ज़िले असांजे शहर खे वापडा जे हवाले सां, महांगाई जे हवाले सां हिते डिप्टी कमिश्नर ठटो वॾा ऐलान करे थो त मूं हीअं करे छॾियो, मूं हीअं करे छॾियो, हिकिड़ो TMO हटायो, ॿियो TMO हटायो। बाबा असांखे कमु खपे थो, असांखे हिते माण्हुनि जा चहिरा कोन था खपनि, हिते पाणी खपे थो, हिते सफ़ाई खपे थी, हिते असांखे बार बार नयूं नयूं स्कीमूं ॾेखारे करे माण्हुनि खे बेवकूफ़ बणायो वञे थो। हर वारे इहो चयो वञे थो त हाणे त असां तव्हांखे पेरिस बणाए छॾींदासीं, हाणे त असां तव्हांखे लंडन करे छॾींदासीं। बाबा पेरिस लंडन में न वञो, असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पाणी पीअण जो खपे, सफ़ाई जो सिस्टम, मेन जेके बेसिक राइट्स आहिनि। तव्हां ॿाहिरि मुल्कनि में वञो, हे शयूं न मिलनि त तव्हां उन्हनि हुकूमत ते, तव्हां उन्हनि हुकुमराननि ते बाक़ाइदा ॾंड विझी सघो था। पर अफ़सोस जो हिते पाकिस्तान में अञा बि ॿिए हंधि आहे कुझु, पर सिंध खां वधीक घटि में घटि एजुकेशन में हलिया वञो, हेल्थ में हलिया वञो, तव्हांखे 0 खां 0 मिलंदो। हिते नौजवाननि में उहो शऊर पैदा थिए पियो। हिते जा नौजवान पंहिंजा फितरा, पंहिंजो खीसे जूं ख़र्चियूं गॾु करे ग़रीब माण्हुनि खे राशन पिया ॾियनि। अदा जेको त हूं बि बिजली ऐं जेको त पाणी जा त शुरू खां ई मसइला आहिनि, पर कल्ह रमज़ान में जेको त बिजली 20 कलाक कोन्हे आई ऐं पाणी जेको गटर वारो ॾिनो पियो वञे, बिजली जे करे पाणी कोन पियो अचे। 3 ॾींहं खनि थी विया आहिनि, पाणी कोन पियो अचे। चांदनी चौक में अॼु 12 बजे खां लाइट वयल आहे, अञा ताईं कोन आई आहे। ऐं जेको त महांगाई चोट चढ़ियल आहे। ADC ठटो जेको त शहर जो विज़िट करे जेको त चालान पेश करे पैसा कमाए हलियो वञी वियो आहे हींअर, ऐं पोयां लिस्टूं ग़ाइबु हूंदियूं आहिनि। रमज़ान जे हिन भलारे महीने में ठटे शहर जा माण्हू कहिड़े मसइलनि खे मौजूदु आहिनि त असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी समाजी अॻुवान उर्स नारे जो था। उर्स कहिड़ा मसइला आहिनि रमज़ान जे हिन महीने में जेके मक़ामी माण्हू ते मौजूदु पिया? सर, पहिरीं ॻाल्हि इहा आहे त रमज़ान जो भलारो महीनो अचण साण ई जेके असांजा कमाईअ वारा माण्हू आहिनि उन्हनि जे ख़्याल में त असां वटि ईद अची वेंदी आहे। ईअं सम्झो कमाई जे हवाले सां ईद थी वेंदी आहे। दुनिया जे हर मुल्क में जॾहिं बि को मज़हबी त्यौहार थींदो आहे, जॾहिं बि का मज़हबी का ॻाल्हि थींदी आहे त उनजे लाइ स्पेशल डिस्काउंट हूंदो आहे। पर असां वटि अफ़सोस जी ॻाल्हि आहे जो स्पेशल डिस्काउंट डबल कयो थो वञे ऐं ग़रीबनि ते एॾो ज़ुल्म कयो थो वञे। ऐं असांजा जेके ऑफिसर्स आहिनि रुगो हिकिड़ी सरसरी नज़र मथां विझी था वञनि। बल्कि मूं त इहो वापारियुनि खां ॿुधो आहे त 40% उन्हनि जो हूंदो आहे। हाणे हिन महांगाई में जे 40% जे असांजे वॾनि जो आहे त पोइ महांगाई त यकीनन थींदी। ऐं उनखां पोइ लोड शेडिंग जी जेका पोज़ीशन आहे त लोड शेडिंग वाक़ई कोन्हे। बिल्कुलु वज़ीर आज़म असांखे चयो आहे त लोड शेडिंग कोन थींदी। लोड शेडिंग कोन्हे, बाक़ी हर 5 मिंट खां पोइ 15 मिंट जे लाइ लाइट वञे पई ऐं 3-3 कलाक लाइट वञे पई। उनजो त उहो ई हिसाबु कोन्हे। इन लोड शेडिंग जे मसइले जे करे असां वटि पाणी जी किल्लत थी वई आहे। इन रमज़ान जे भलारे महीने में माण्हू पाणीअ खां परेशान आहिनि। ऐं हींअर तव्हां ॾिसो एॾी शदीद गर्मी थी वई आहे जेको इन पूरे ख़ासि करे सिंध जो जेको पट्टी आहे उन में तमामु घणी ठटे जहिड़ो जेको बहितरीनु जेको माना माहौल हूंदो हो ऐं आबो हवा ॾाढी सुठी आहे। उते बि 41 डिग्री ते वञी गर्मी बीठी आहे। पर पोइ बि को वाहिर वारो कोन्हे, को सुञाणण वारो कोन्हे, ग़रीबनि जी जेका सार लहण वारो कोन्हे। तव्हां ॿुधायो त इंतिज़ाम में कहिड़ा क़दम खया? सर, इंतिज़ामिया त उहा ई ॻाल्हि त रुगो सरसरी नज़र आहे। लफ़्ज़ी कार्रवाई ताईं आहे, कलमी कार्रवाई ताईं आहे, बाक़ी अमली तौरु को बि कोन्हे। जीअं न पाकिस्तान जी बदकिस्मती आहे त कानून ठहंदा आहिनि पर उन ते इम्प्लीमेंट कोन हूंदो आहे। रमज़ान जे लाइ बि स्पेशली डिस्काउंट ऑफर्स ईंदियूं आहिनि पर उन ते को बि इम्प्लीमेंट कोन थी। तव्हां ॿुधायो त हिन रमज़ान जे भलारे महीने में ठटे शहर में कहिड़ा मसइला आहिनि? रमज़ान जो अक्सर मक़सदु इहो आहे त गुनाह पंहिंजा माफ़ु करणु। रमज़ान जो त भलारो महीनो हूंदो आहे, ग़रीबनि जे लाइ इहो मौक़ो हूंदो त माण्हुनि खे किथां असरु हूंदो आहे त अमीर माण्हू कुझु असांजे लाइ डिस्ट्रीब्यूट कंदा या किथां मिलंदी। ऐं रमज़ान जो अफ़सोस इहा ॻाल्हि आहे त माण्हू गवर्नमेंट जो अगरि महांगाई नथी करे त माण्हू लोकली जेका पंहिंजा आहिनि न दुकानदारनि हू पंहिंजो प्राइस पाण था लॻाइनि। त इहो वॾो हिकिड़ो अज़ाबु आहे। पाण मुस्लमान थी करे हिकिड़े मुस्लमान खे हेॾो पाण अज़ाब जो ॾियूं था। त इहो रमज़ान जो महीनो मूंखे कोन थो लॻे त रमज़ान जो माण्हू जो पाण अज़ाब थी वियो आहे। माण्हू सॼो ॾींहुं बुख मरनि था त फ्रूट खाइणु इंतिहाई लाज़मी हूंदो आहे। त फ्रूट नथा खाइनि त वीकनेस थी वेंदी आहे। त शाम जो फ्रूट बि कोन था खणी सघनि, एतिरी महांगाई थी पई आहे। त ॿी वरी किल्लत जो पाणी जो मसइलो थियो आहे त शहर जा इलाही मसइला थी पिया आहिनि। लाइट जी छा सोच आहे? लाइट त तव्हांजे साम्हूं आहे। पहिरीं 12 कलाक थींदी, हाणे जीअं रमज़ान आयो त हाणे 18 कलाक थी वई आहे। टाइमिंग जेकी रखियल हुई पहिरीं त टाइमिंग रखियल, हाणे टाइमिंग खां क्रॉस थी वियो आहे। असीं चवंदो को लोड शेडिंग बिल्कुलु यार ख़तमु नथी थी सघे, 2-3 साल लॻंदा।
पर हुन एक्चुअल टाइम रखियो वञे, टाइम ते हिन टाइम ते ईंदी हिन टाइम ते वेंदी। ऐं रोज़ जी महिल खोलियूं था, अॼु मां रखूं था हुन टाइम ते इतफ़ाक़ सां लाइट कोन हूंदी आहे। ॿई ॾींहं ॾुखिया अज़ाब जा गुज़रिया आहिनि असांजा। इंतज़ाम में कहिड़ा क़दम वरिता आहिनि? जी, इंतज़ाम में कहिड़ा क़दम वरिता आहिनि मसइलनि जे हल? इंतज़ाम में असां ॾिसण में कोन्हे जो क़दम अचे, को क़दम ई कोन्हे जो केरु वधाए, को त को माण्हू ई कोन्हे को वधाए। जीअं छुट्टियुनि जा ॾींहं हूंदा सभु छुट्टी में ई लॻा पिया आहिनि, जेकॾहिं सभु छुट्टी जा ॾींहं असांखे ॾिसण में अचनि था, असांजे सभु आचार्य ॾिसण में अचनि था, को इंतज़ाम न आहे। चूंडियल नुमाइंदनि मां तव्हां छा अथव की चूंडियल नुमाइंदा पंहिंजा उहो पंहिंजी हुननि जा अञा बॉक्सिंग पियल पाण में वड़िया पिया आहिनि, आवाम खे टाइम ई कोन था ॾियनि उहे, पंहिंजा पाण पिया नंबर ठाहिनि। साईं इहो ॿुधायो त हिन रमज़ान जे भलारे महीने में ठठे शहर जे माण्हुनि जे लाइ कहिड़े क़िस्म जा मसइला आहिनि? बस मसलो ये है, असां वटि हमेशह ईअं रहंदो आहे जॾहिं बि रमज़ान शरीफ़ या के मेला रखण जा ॾींहं ईंदा आहिनि त बाबडा वारनि खे इहा मस्ती थींदी आहे, या हूंदो आहे जो मथां करे लाइट बंदि हूंदी आहे, करे हेठां बंदि हूंदी आहे। बहरहाल असांखे इहो ज़िंदगी गुज़ारणो आहे, टाइम पियो हले, पर चवण जो मक़सदु इहो आहे त जेके वॾा माण्हू ख़ास माण्हू जेके पैसे वारा आहिनि, उन वटि टी वी, उन वटि VCR, UPS सभु क़िस्म जा सरमायादार आहिनि, उन सभु क़िस्म आहे। उन्हनि खे ज़रूरत कोन पई आहे जो कॾहिं ॿाहिरि निकिरनि। ग़रीब माण्हू आहिनि, अगरि ॿाहिरि निकिरी अचनि था त उनखे असां जहिड़ो वॾो निकिरंदो हणी मोटो बीहारींदो ऐं तोखे 5 रुपया ॾियां भर करे, त असां वटि इहे मतिलबु उनखे बेहस करे छॾियो आहे, ॿाहिरि नथा निकिरी सघनि। इन करे इहे मसइले ते मसइला रहनि था ऐं इहो सिस्टम मुंहिंजे ख़्याल में ईअं पियो हलंदो। महांगाई छा सूरत हाल आहे? महांगाई हींअर रमज़ान में जेको सो वधी वई आहे, छो त रमज़ान शरीफ़ आहे, ईद अचे बि, हर कंहिंखे पंहिंजो पेट आहे। असां पंहिंजो लाइट जो दुकानु असीं पाण था अचूं, ॿ पैसा असीं त जाच ॾींदा आहियूं, हाणे के अहिड़ा आहिनि जेके कुझु पैसा वधीक वठी ईंदा। इहो सिस्टम ईअं पियो हलंदो रहंदो इहो जहान। ॿुधायो त जेका इंतज़ाम में आया जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि छा कयो आहे? जी, चूंडियल नुमाइंदनि पंहिंजे असां कोशिशि सुठी कई आहे। बहरहाल जा कुझु मसइला आहिनि, कुझु अॻियां हुनजे लाइ प्रॉब्लम आहिनि, ऐं जंहिं करे उहे असीं बि वटि वेंदा आहियूं, असांखे कमु थींदा आहिनि की न थींदा आहिनि। इहा दुनिया सिस्टम आहे, कमु कुझु थींदा, कमु कुझु रहिजी वेंदा। अलाए शुक्र आहे मजमूई तौरु कमु हले। तव्हां ॿुधायो त कहिड़े मसइला ठठे शहर जा माण्हू मोड़ियनि पिया? साईं सभ खां पहिरियों त बिजली जो वॾो मसइलो आहे। अञा इंसान सहरी जे टाइम ते बिजली लभे कोन थी, न माण्हू सही नमूने सहरी था करे सघनि, न अफ़्तारी था करे सघनि, न रोज़ेदार आहे सुख जो साह खणी थो सघे, न पाणी आहे, न बिजली आहे, न को मसइलो आहे। महांगाई वधी वई आहे, ख़ुदा हिननि हुकुमरान खे को साञा ॾे जो आवाम ताईं घुमनि ॿाहिरि निकिरनि त ख़बर पवंदी आवाम सां केतिरा मसइला आहिनि। उहो पंहिंजी एसियुनि ऐं जनरेटरनि में रहनि था, उन्हनि खे कहिड़ी ख़बर ग़रीबनि सां कहिड़ी हालत आहे। महांगाई घटाइण लाइ इंतज़ाम में छा कयो आहे? साईं इंतज़ाम में असांखे त अहिड़ी का बि चीज़ अञा ताईं ॾिसण में न आई आहे। अञा गुज़िरियल साल कुझु नुमाइंदा आया शहर में, लिस्टूं वग़ैरह चेक कनि पिया, हिन महिल ताईं अञा ताईं अहिड़ी का बि चीज़ असांखे ॾिसण में कोन आई आहे। कहिड़े क़िस्म जा मसइला आहिनि जेके रमज़ान जे महीने में ठठे शहर जा माण्हू मोड़ियनि पिया? बाबा सभिनि खां वधीक पहिरीं मसइलो लोड शेडिंग जो आहे। असां सेरी ते वियूं था त बि लाइट कोन थी हुजे, इफ़्तार जो टाइम थिए थो त बि लाइट हलियो वञे, का टाइम लाइट जो टाइम टेबल कोन्हे, सभु को भई मर्ज़ी आहे मालिक आहिनि। किथे को मसइलो थी थो वञे लाइट जो त बि केरु पुछणो धणी साईं कोन्हे, पिया कालू करियूं को मसइलो, का बि पुछा काछा कोन थी थिए। सही आहे, सभिनी खां वॾो मेन मसइलो इहो इन टाइम ते लोड शेडिंग जे दौरान। महांगाई जे हवाले तव्हां छा चवंदा? महांगाई त पंहिंजे मुसलमान ख़बर आहे तव्हांखे, हुकूमत को एक्शन कोन थी खणे, जेको हुजे पंहिंजी मर्ज़ी सां रेट पियो हलाए। मुर्गी पुछे बाबा हिकिड़े हंधि हिकिड़ो रेट आहे, ॿिए हंधि ॿियो रेट लॻो पियो आहे। सब्जियुनि जो को केरु पुछा कोन थो करे। के दौर में खंडु चढ़ी हुई, चांहि चढ़ी हुई 5 रुपया थी। असांजे DC साहिब सां इहो कोन थियो की अची पुछा करे की वठां की भाई चांहि चढ़ी आहे, चलो ठीकु आहे, मसइलो कोन्हे। खंडु लथी, खीर लथो, का बि चांहि ते एक्शन कोन खयो वियो, के बि शइ ते एक्शन, यानी जेका पाकिस्तान में शइ वधी थी वञे वरी हू वरी हेठि कोन थी ले, यानी पोइ हुते बीठी थी हुजे। पोइ ऐं पंहिंजा जेका ऑफिसर आहिनि का बि पुछा कनी कोन था की छा पियो थिए सिंध में या पंहिंजे शहर में छा पियो थिए, अची पुछा ई कोन था कनि। महांगाई त ॾींहं ॿ ॾींहं में मथे चढ़े, सब्जी जो रेट चढ़े तो वरी हेठि नालो ई कोन थो वठे। भाई जन छा मसइला आहिनि, हिन वक़्तु पोज़ीशन अहिड़ी आहे जेकॾहिं माण्हू पंहिंजो गुज़र सफ़र करे कोन पियो सघे। महांगाई तमामु उरूज ते आहे ऐं हिन वक़्तु जेको असां इंतिज़ामिया ख़ामोश वेठा आहिनि। इंतिज़ामिया खे जेको कमु करणा आहिनि उहे कनि कोन पिया। तव्हां ॿुधायो त रमज़ान जे हिन भलारे महीने में ठठे शहर जा माण्हू कहिड़े मसइले खे मोड़ियनि पिया? साईं मसइला त अनेक आहिनि। हिकिड़ो त लाइट वारनि तंग करे छॾियो आहे, सॼो ॾींहुं इहे मुंहिंजे ख़्याल में 5 मिंट लाइट अचे थी, वरी जेको 5 कलाक गुम। हाणे वरी अचूं था हेॾां बाज़ार ॾांहुं, त बाज़ार ॾांहुं इलाही माण्हू का शइ ख़रीद ई नथो करे सघे, एतिरी महांगाई फ्रूट में माना जेको आहे सो जिते ॾिसो तव्हां माना का शइ, मक़सदु इहो आहे राशन जी दुकान ते चढ़ो तॾहिं बि हालत ख़राबु आहे।
माण्हू कंहिं शइ खे नथो पइजी सघे, महांगाई इलाही चोट चढ़ी वई आहे। पीअण जे पाणी छा सूरत हाल आहे? पीअण जो पाणी इहो आहे जो हाणे जॾहिं लोड शेडिंग हूंदी त मशीनुनि ते पाणी आहे, पाणी जी माना का ख़ासि कोन्हे, ॿ ॾींहं पाणी अचे थो त वरी 2 ॾींहं गुम लॻो पियो आहे। अच्छा, इहो ॿुधायो त महांगाई खे रोकण लाइ जेका मक़ामी इंतिज़ाम आहे उन कहिड़ो क़दम खंया आहिनि? मक़ामी इंतिज़ामिया जेको कंदी आहे उहो तव्हां सभिनी खे ख़बर आहे, उहो वीचारा छा कनि, सॼो वायुमंडल हिकु जहिड़ो लॻो पियो आहे। मसइला आहिनि जेके रमज़ान जे महीने में ठठे जा माण्हू मौजनि। छा हिते त पहिरीं त वापडा जो मसइलो आहे, आवाम सां वॾो ज़ुल्म करे वेठा आहिनि। ॿियो पाणी, जेको शहर जो असांजो पाणी जो शहर आहे, शहर में पाणी कोन्हे। वापडा वारा एॾो ज़ुल्म करे वेठा आहिनि, एॾे गर्मी बाहि में कारोबार माण्हुनि जा बंदि लॻा पिया आहिनि। माने हुकूमत कुझु बि नथी करे सघे। इंतिज़ामी जेका आहिनि सभु रुॻो वेही माल खाइण में पूरा आहिनि, आवाम जे बारे में सोचण लाइ का बि माने माण्हू बीहण लाइ तयारु न आहे। आवाम कहिड़े पासे वञे? महंगाई आहे उन छा सूरत हाल आहे? जाम ये हुकूमत जी महिरबानी आहे बस, जेकी महंगाई वधाई थी, ज़र वधाई थी, ये हुकूमत जी महिरबानी आहे बस, पर ही ग़लति आहे। आवाम सां वॾो ज़ुल्म आहे। रमज़ान जे बलारे महीने में सिजावल जे शहरनि खे कहिड़े क़िस्म जे मसइला दरपेश आहिनि, ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे मक़ामी साफ़ या हनी मला सां। हितां ॿुधायो कहिड़े क़िस्म जा मसइला आहिनि रमज़ान जे महीने में? सिजावल में रमज़ान शरीफ़ खां पोइ वधीक मसइला वधी विया आहिनि। हिते हिकिड़ो त बिजली जी लोड शेडिंग आहे, सॼो ॾींहुं बिजली आहे ई कोन। जेको कार वहिंवार लाइट ते उहो सॼो ठुप आहे, मज़दूर तबिको परेशान आहे। मज़दूरनि खे जेको उजूरो बि घटि मिलंदो हो, हाणे महांगाई वधी वई आहे। हिते जेको टमाटा जेको 20 रुपया किलो हो त हींअर 70-80 रुपया किलो पियो हले। उनखां अलावा सब्ज़ी फ्रूट सभु महांगी थी वई आहे। अंब जेको आहे हिते मक़ामी पैदाइश आहे, उते 30-40 रुपया किलो, उहो 80 रुपया किलो पियो हले। सिजावल जा माण्हू सख़्तु परेशान लॻा पिया आहिनि, महांगाई तमामु वधी वई आहे। लाइट जी छा सूरत हाल आहे सिजावल शहर में? बिजली सिजावल में त 5 मिंट अचे थी, पोइ 4-4 कलाक गुम थी वञे। इन करे मूं तव्हां पहिरीं कयो त सॼो कार वहिंवार जेको बिजली हलंदड़ ठुप आहे। कारखाना जेके बर्फ़ जा से बंदि आहिनि, माण्हू बर्फ़ लाइ परेशान लॻा पिया आहिनि। सख़्तु गर्मी में माण्हू तमामु परेशान आहिनि, दरबदर आहिनि। इंतिज़ाम में कहिड़ा क़दम खंया आहिनि? इंतिज़ाम हिन सिलसिले में किथे ॾिसण में कोन पई अचे। अॼु ॾींहुं ते अॻे हमेशह रमज़ान शुरू थींदो हो त जेके मजिस्ट्रेट हूंदा हुआ से ॾंड विझंदा हुआ दुकानदारनि ते, पर हिन क़िस्म जी का बि चुरपुर नज़र नथी अचे। सिजावल में कंहिं बि क़िस्म जी जेका चेक ऐं बैलेंस सिस्टम न आहे। सिजावल जे शहरनि खे शिकायत आहे त इंतिज़ामिया गाइबु आहे ऐं महांगाई कमर तोड़ महांगाई आहे। ॾिसूं था त हिते मक़ामी माण्हू छा चवनि। हितां ॿुधायो कहिड़े क़िस्म जी महांगाई आहे? हर क़िस्म जी महंगाई आहे। सिजावल में लाइट न आहे, बान मेले में 8 ॾींहंनि खां लाइट न आहे ऐं असांजा 2 माण्हू मरी विया आहिनि ऐं 4-5 औरतूं अस्पताल में दाख़िल आहिनि, ॿिए के कराची खजी वियूं आहिनि। सिजावल में को धणी साईं आहे ई कोन। हितां ॿुधायो सिजावल शहर में महांगाई छा सूरत हाल आहे? साईं हिन वक़्तु महांगाई जी सूरत हाल इहा आहे त ग़रीब माण्हू कंहिं शइ खे पेची नथो सघे। महांगाई जेको आहे सम्झो त उरूज ते। ॿी त जेको सो सिंध दुश्मन बजट जेकी पेश थी आहे, उन खां पोइ जेको आम जेकी तरह सां रूटीन जी जेकी शयूं आहिनि तमामु जेको आहे महांगी थी वई। उनजे अलावा लाइट जी छा सूरत हाल आहे सिजावल शहर में? लाइट त सम्झो त 24 कलाकनि में 4 कलाक हले थी बसि। इंतिज़ाम में कहिड़ा क़दम खंया आहिनि मसइलनि जे हल? इंतिज़ामिया जेको आहे उहे एसिन में सुता पिया आहिनि, उन्हनि खे जेको आहे उन शइ सां आहे ई कोन, छा न आहे। महांगाई एॾी आहे, केरु ग़रीब माण्हू का चीज़ कोन थो वठी सघे। न को ॿियो लाइट बि कोन्हे सिजावल शहर में, केरु चइण वारो ई कोन्हे। बसि हर को पंहिंजी थो करे, जेको का ऑफिसर अचे थो हर को पंहिंजी थो करे, हर को पंहिंजा बब्ब थो भरे। बसि सिजावल शहर जो त केरु पुछण वारो ई कोन्हे। अॻ में अञा लिस्टूं चेक थींदियूं, हर शइ थींदी, का गाॾी ते लिस्ट कोन्हे, हींअर का लिस्ट ई कोन्हे गाॾी ते। न को एसी थो अचे, न को डीसी थो अचे सिजावल शहर में, न को का एस जे का केरु पुछे थो भाउ लाइट जी केतिरी लोड शेडिंग आहे, का ॻाल्हि ई कोन्हे। बसि जेको अचे थो हर को पंहिंजी थो करे। सिजावल शहर जहिड़ो निंदर को हुजे, केरु आहे ई कोन सिजावल शहर में, हर को पंहिंजी थो करे बसि। जी तव्हां ॿुधायो त सिजावल शहर में हिन वक़्तु महांगाई जी छा सूरत हाल आहे? जी सिजावल शहर में इंतिहाई शदीद बहरान असां वटि आहे। लाइट जो क्या बर्फ़ बि नथी मिले, न लाइट 24 कलाक में 2 कलाक हले थी, 22 कलाक लाइट ई कोन्हे सिजावल शहर में। सिजावल शहर जंहिंखे चवंदा मुखालिफ़ दुर वारा हुजनि जा इक़्तिदार जो दुर वारा, असांखे ॿुधण लाइ तयारु कोन्हे। कल्ह बयाशा शिराज़ी करे सिजावल शहर वारनि खे अॻवान खे घुरायो ऐं मिलियो कोन। चई त आऊं सांझी नमाज़ खां पोइ तव्हां सां मिलां थो, ऐं सांझी नमाज़ खां पोइ चई त साहिबु सुम्हण वेला सुम्हण नमाज़ खां पोइ मिलां थो। पोइ ख़बर न आहे मिलियो आहे न मिलियो आहे। ऐं वापारी भले आया आहिनि। अॼु सुबुह मां असांजे वार्ड 8-9 में जीअं सुबुह 10 बजे लाइट कटे अचे त बकाया 2-3 घरनि जे करे सुबुह खां लाइट कोन्हे। ख़ुदा जो क़दम बर्फ़ कोन थी मिले, हींअर बर्फ़ अचण विया आहियूं, बर्फ़ बि कोन थी मिले। इंतिहाई शदीद बहरान असांखे ॿुधण वारा तयारी कोन्हे। या मुखालिफ़ दुर जा इक़्तिदार धणी असांखे ॿुधे ई कोन थिए। MLA MP वोट त वठी विया हला, उहे त ॿुधण कोन्हे। हिते हिन असांखे मुखालिफ़ दुर जा इक़्तिदार असांखे ॿुधण लाइ कोन्हे। इस्पतालुनि जी अहिड़ी हालत आहे, ऐं गर्मी कीअं वियासीं त कंहिं गैस्ट्रोल कंहिं माण्हू लाइ दवाऊं कोन्हे, इंजेक्शनूं आहिनि। इन ते बेड बि कोन्हे, के लाश पियो त के कफ़न कोन हो।
एॾी इंतई असांजी शदीद बुरान ज़िले करण खां पोइ असांखे कंगाल ऐं बदनाम करे छॾियो आहे। रमज़ान जे भलारे महीने में ठटे शहर जे माण्हुनि खे कहिड़े नमूने ते मसइला आहिनि, ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे मक़ामी साहसी हाजन सोलंकी सां। हाजन तव्हां ॿुधायो त कहिड़े नमूने ते मसइला आहिनि, महांगाई जी छा सूरत हाल आहे ऐं हिन वक़्तु लाइट जी छा सूरत हाल आहे ठटे शहर में? हिन वक़्तु लाइट बिजली ऐं महांगाई जो ॼण को जिन जो उहो ॿाहिरि निकिरी आयो हुजे। हालत इहा आहे त आम ग़रीब मिसकिन माण्हू उन में ख़रीद फ़रोख़्त जी त का सघ ई कोन वञी रही आहे। हिन वक़्तु जेकॾहिं पाण नज़र विझंदासीं चीज़ुनि जे मुख़्तलिफ़ रेटनि ते त ख़ाली सिर्फ़ु बसर जेको उहो 40 खां 50 रुपया किलो वञे जेको विकिरो कयो वञे थो। टमाटो 80 खां 90 रुपया किलो आहे। त आम ग़रीब माण्हू उन जी एतिरी सह पई कोन्हे त उहो बसर वठे, बटाटो वठे, टमाटो वठे। त इहा साॻी पोजीशन आहे फ्रूट में जेको तव्हां अंब ॾिसंदो त 100 रुपया किलो आहे या ॿिया जेके आहिनि माल्टा वग़ैरह उन जा पंहिंजा हिकिड़ा मख़सूस रेट आहिनि। ऐं हिते ज़िले इंतिज़ामिया या सरकारी मशीनरी जेको आहे ऐं उनजो त महांगाई जे हवाले सां त को रोल प्ले नज़र कोन पियो अचे। वापारी आहिनि उन्हनि पंहिंजा मनमानी करे हथरादो शयुनि जा अघु वधाए छॾिया आहिनि। साॻी सूरत हाल बिजली जी तव्हां ॾिसो त 16 खां 18 कलाक 18 खां 20 कलाक रोज़ानो बिजली लोड शेडिंग जेका अणएलानियल लोड शेडिंग आहे उन जे करे हिकु तरफ़ माण्हू जेके आहिनि उहे बेहाल थी विया आहिनि त ॿिए तरफ़ वरी जेको कारोबार कंदड़ माण्हू उन्हनि जो कारोबार बि सख़्तु मुतासिर थी वियो आहे। इहा सूरत हाल आहे। त हिकु तरफ़ महांगाई जो जिन जेको आवाम खे जेको जकड़े वेठो आहे त ॿिए तरफ़ वरी लोड शेडिंग जो बहिरान आहे। इन सूरत हाल में आवाम जीअं पोइ तीअं जेको पीड़जंदो पियो वञे। पर साहिब इक़्तिदार आहिनि, मौजूदा हुकूमत आहे या ज़िले इंतिज़ामिया आहे, ग़रीब माण्हुनि खे या मिसकिन माण्हू जेके आहिनि हिन भलारे मुक़दस महीने में उन्हनि खे को बि रिलीफ ॾियण लाइ न को पैकेज जो ऐलान कयो वियो आहे, न वरी लिस्टूं दुकाननि ते या कारोबारी मर्कज़नि ते या फ्रूट जे रेड़नि ते लॻायूं आहिनि जंहिंसां जेको माण्हुनि खे को रिलीफ मिली सघे। मंसूर तव्हां ॿुधायो छा सूरत हाल आहे रमज़ान जे महीने में ठटे शहर जा माण्हू कहिड़े मसइले खे मुंहुं ॾियनि पिया? रमज़ान जो महीनो भलारो वापारियुनि लाइ ठाहियो इन करे वियो आहे आम माण्हू खे फुरण ऐं लुटण लाइ। हैरत इहा ॻाल्हि आहे ठटे ज़िले जे अंदरि हर नंढे वॾे शहर में महांगाई अरूज ते पहुतल आहे। मुर्गी आहे 300 खां 350 रुपया किलो पियो हले, गोश्त 450 रुपया किलो पियो हले ऐं मच्छी 400 का किलो मथे पियो हले। हिते को बि चेक एंड बैलेंस आहे ई कोन। सूफ़ 300 रुपया किलो खां मथे पियो हले। ज़िले इंतिज़ामिया लिस्टूं त जारी कयूं आहिनि पर उन लिस्टनि जी केरु मालिकी कंदो? वापारियुनि त उन लिस्ट खे रद्दी जे टोकरनि में उछलाए छॾियो आहे। आम माण्हू हिते पिसजी रहियो आहे ऐं जंहिंसां हितां जे इंतिज़ामिया खे को बि ऐं वापारियुनि खे को बि रहम नथो अचे। तव्हां ॿुधायो त इंतिज़ामिया कहिड़ा क़दम खया आहिनि मजमूई जो सूरत हाल ठटे शहर जी जेकी महांगाई आहे उन वाले खां इंतिज़ामिया जो कहिड़ो किरदारु तव्हां ॾिसो पिया? ऐं सम्झां थो त मूंखे त इंतिज़ामिया जो त को क़दम ॾिसण में कोन थो अचे थो हिते को खयों हुजे। ग़रीब माण्हू आहिनि जेकॾहिं इंतिज़ामिया को छापो हणे तॾहिं बि कंहिं ग़रीब माण्हू खणी वञे थी जेको उहो फ़र्ज़ु करे जेकॾहिं को 5 किलो को गिदिरो विकिणंदो हूंदो या छा जेकॾहिं वॾा जेके आहिनि सामान जिन ते हेॾी वॾी महांगाई लॻी पई आहे उन्हनि ते त को अमल थिए कोन थो। ज़िले इंतिज़ामिया रुॻो ख़ाली ॾेखाव ख़ातिर आहे, अमली को कमु कोन्हे हुनजो। इन करे ग़रीब माण्हू अॻु में हिकिड़े दफ़ा बिजली जे लोड शेडिंग जे आज़ार में, ॿिए पासे महांगाई जे आज़ार में ऐं महांगाई पोइ एतिरी हद खां वधीक जेको आहे अॻे जेको साॻियो अंब वठंदासीं असीं 40 या 50 रुपया उहो हींअर 150 खां 200 ताईं पहुची वियो हलियो आहे। सूफ़ जेको असीं अॻु में वठंदासीं 120 या 150 200 त हीअं 350 400 रुपया। उन जे भेट में जेका मच्छी अॻे असांखे मिलंदी 200 220 रुपया किलो 400 450 रुपया लॻी पिया। हाणे एतिरे हद ताईं हुननि जेको आहे पंहिंजी मर्ज़ीअ जा जेके अघु मुक़ररु करे छॾिया आहिनि त ज़िले इंतिज़ामिया त को रोल ॾिसण में ई कोन थो अचे। इन करे हुन जी पंहिंजी मर्ज़ी आहे जेके लिस्टूं हुन ते अमल कोन थो थिए। जेकॾहिं फ़र्ज़ु करे हिकु दफ़ा खणी ज़िले इंतिज़ामिया उन्हनि ते छापा भणे थी, कार्रवाई करे थी त ॿिए ॾींहुं उहो साॻियो ई आहे। त बाक़ी हुन ज़िले इंतिज़ामिया में उन छापनि मां त को पब्लिक खे त को फ़ाइदो कोन्हे न। हीअं त कमाई जो आहे माना ज़रियो जेको हुन वापारियुनि जो पंहिंजे मर्ज़ीअ सां जेके अघु कनि पिया। इन करे इंतिज़ामिया घुरिजे त रोज़ानो पैसे जे हवाले सां उन्हनि ते छापा हणे जीअं अघु हुन जा घटि थियनि त को माण्हू खे फ़ाइदो थिए, पर फ़ाइदो ॾिसण में कोन थो अचे। जी नाज़रीन, रमज़ान जे भलारे महीने में ठटे शहर जा माण्हू मुख़्तलिफ़ मसइलनि खे मुंहुं ॾियनि पिया। ख़ासि तौर ते महांगाई जे हवाले खां के बि क़ानूनी क़ाइदा मौजूदु न आहिनि। पहिरों त हिन ॻाल्हि जी आहे त सरकारी इदारा मुतहरिक थी हितां जी महांगाई खे मुंहुं ॾियण लाइ आम जेके वाहिपे शयूं आहिनि उनजा रेट मुक़ररु कया वञनि त जीअं आम माण्हू खे रिलीफ पइजे। उनखां अलावा बिजली जेका सूरत हाल आहे उनखे मुंहुं ॾियण लाइ पिणु क़दम खया वञनि। कैमरामैन फारूक जान सां गॾु ग़ुलाम सिंह ख्वाजा, ब्यूरो टाइम ठठो।